जी हाँ, आप सुन रहे हैं डी स्टार फिल्म्स। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। नवरातन में भीड़ लगल बा, देखो कितना बारी, नवरातन में भीड़ लगल बा, देखो कितना बारी। हमारा नगर में आइल बानी मैया दुर्गा रानी। नवरातन में भीड़ लगल बा, देखो कितना बारी। नवरातन में भीड़ लगल बा, देखो कितना बारी। हमारा नगर में आइल बानी मैया दुर्गा रानी। हमारा नगर में आइल बानी मैया दुर्गा रानी। मैया दुर्गा रानी हमारा नगर में आइल बानी मैया दुर्गा रानी। हमारा नगर में आइल बानी। पंडलवा के बाहर बाटे निमिया के डाड़ी, झुलवा पर लगैले बानी झुलिए मैया रानी। पंडलवा के बाहर बाटे निमिया के डाड़ी, झुलवा पर लगैले बानी झुलिए मैया रानी। मैया आइल बानी अपना भक्तन के दुआरे, कैले बानी हम पूरा पूजा के हो तैयारी। नवरातन में भीड़ लगल बा, देखो कितना भारी। हमारा नगर में आइल बानी मैया दुर्गा रानी। मैया दुर्गा रानी हमारा नगर में आइल बानी। म्यूजिक बाय ऋषि राज मिठू कैले बाटे पूजा के तैयारी, साथ में सजैले बानी पूजो के थाली। साथ में सजैले बानी पूजो के। दशरथ भाई के भेज के मंगैनी नारियल साड़ी, पंडा के बोलैले बानी भेज के हो गाड़ी। हाथों में ले बानी पूजा के हम थारी, हाथों में ले बानी पूजा के हम थारी। नवरातन में भीड़ लगल बा, देखो भाई के सारी। हमारा नगर में आइल बानी मैया दुर्गा रानी। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो